कल्पना छ कि हमारे सुशीलाबाई मधुकर राठोड इंदुरो 1/9/2024 माई निधन वेगो, वोरे दृष्टिकोणेती सवार 14वीरो कार्यक्रम। प्यारे भाइयो, संत महात्मा के, मौत मुलाकात भगवान के हाथ। हेलो। विधाता जसो जसो कर्म लको वसे तरार मौत के अटळ छ अन केनी चुकेवाळ छेनी। साधु संत ऋषि मुनि जपी तपी संन्यासी, ए प्रत्येक जीवेन एक मौत छ अन ए मौते कंत हम सुद्धा रेवाळ छेनी। जे वाटेती सुशीलाबाई गी वोज वाटेती आपण जायवाळ छा। तो एरो दुःख हमारे ग्रामवासी लोकुना, तांडेवाळेन आणि इतर जे मंडळी छ सेनज खूप मोठो दुःख छ राठोड परिवारे पर। तो ई दुःख सहन करे शक्ती, जसो काई एखाद पहाड पड जावच वसे तरार ई दुःख छ। आणि दुःख सहन करे शक्ती भगवान सेवालाल महाराज, जगदंबा माता एवंदुन द आणि धास्ती वेळेर माई कार्यक्रमेन सुरुवात करूचू। सद्गुरुनाथ महाराज की। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः। पंढरीनाथ भगवान। तोन हाक मारू भरोसण मावे। तोन हाक मारू विराट मावे। आजो, आजो पुरावाळे भाऊ। सेवालालेरी विराटळ भाऊ। जेतालालेरी सामखा भाऊ आलो गजा। भगवान जगद्गुरु सेवालाल महाराज, भाटारो नगारा वाजताणी सेवालाल महाराज जगदंबान प्रार्थना कीदो, याडी, तू से जीवे रक्षण करेवाळ भवानी छ तू। से अनमोल किमते देहेन साधु संत तोन प्रार्थना कीदे। करताणी तोन सेवालाल महाराज प्रार्थना कीदो वरे अनुसार भजन करी। ए लोक तोन हाक मारच याडी, सेरे जीवे बेसताणी सेन आची विचार द, आची बुद्धि द, करन तोन सेरे आंग तोन प्रार्थना कीदे। करन छो शास्त्र, 18 पुराण, चार वेद, प्रारंभिक गजानन महाराजेरो नाम लेशिवाय कुणसी शुभ कामेन सुरुवात वेनी। करन गण गाऊं गाथा, वाचू गीता, रोम रोमे मा बेडोनी। गण गाऊं गाथा, वाचू गीता, रोम रोमे मा बेडोनी। हो, हो, गण गाऊं गाथा। गण गाऊं गाथा, वाचू। तुसेरो दादा वागो। दादा वागो। हो, हो, बुद्धिमतारो, भंडारदारो, करणागारो। ई तार से सदा वागो। गणगाव दादा वागो। हे ब्रह्मान वेदे चार मुख, लागो कोनी तारो थाक। तुसेरो दादा वागो। गणगाव दादा वागो। प्रभु ये सृष्टी रचना किदो, तार ध्यान किदे, आराधना किदे, ब्रह्मेन वेगे चार मुख, कोनी लागो तारो थाक। से सारगो गायन लागो तरी तारो नाम सिल्लक रेगो। से साई नारायण भगवंते तो एक प्रकारे नाम आजी सिल्लक छ। अन ऊ नाम तमारे हमारे ताणी पोचायवा मोट अवनी शक्ति साधु संतेर छ। नी तो आपण कतरे वाढरा। कारण नामे तरती, नामे उद्धरती, नामे सद्गती। नामेती मनक्यान मोक्ष मळच। कारण ई मोक्ष पदेर वास भजने जाग छ। हर वात मळ जावच मनक्यान। हो। पण ई वात अढळ छ। ई केर भाग्यम छ, भाग्य कुणाला लाभे ऐसा, जेर भाग्यम छ वो मनक्यान भजन कीर्तन पोथी पुराण सेवा तो मळच। नी तो हजारो रुपयार म्हणजे मोठे मोठे मालक छ, ओंदुर भाग्यम छेनी। कारण संत केना के, से सारगो गायन लागो, तरी तारो नाम सिल्लक रेगो। तुसेरो दादा वागो। गणगाव दादा वागो। हे गोपीचंद किदो ध्यान, चित्त लगायो तारे जाऊ मन, ई तार से सदा वागो। गणगाव दादा वागो। हो, कारण मनुष्य जन्म दुर्लभ आहे, होय न दुजा बार। मनक्यारो जन्म एकच बार छ, बार बार फरन छेनी। कारण वरे सारू साधु संतेर मोट तळमळ छ। अरे भाई, सूरत से किरत बड़ी बिन पंख उड़ जाए, सूरत तो जाती मगर किरत कबू ना जाए। मनक्यान जाणून लागत छ। पण आज कोई करणी कर, आज कोई क्रिया कर, आज कोई म्हणजे आता ठेवारे द्यायची आहे। वसेत्रा हमारे तांडेर माई, शिसलाबाई, शेजारी पाजारी ती गणगोतेर माई खूब आज व्यक्ती र। कनाई केती नडी कोनी, कनाई केनी भांडी कोनी। अरे कनाई एक प्रकारेरो रस्तो चेरो, दुखेर माई, सुखेर माई जे बाई समाधान मानती हो, वो लक्ष्मी कच। हो। जे बाई दुख सुखेर माई समाधान मानच, अन ऊच बाई लक्ष्मी केरावच। कतराक जीवनेर माई संघर्ष किदे बिया, कतराक जीवनेर माई दुख आय बिया, कतराक सुख आय बिया। पण वो सुख दुखेन एक प्रकारे से फुटेदार भेटतानी दी बेटा एक बेटीरो म्हणजे संसार पार पाडतानी एक प्रकारे आपणे मालकेर खातेम जायवाळ। पण कसं भाग्यवती को मालकेर सेवा किदी, मालकेर परिवारेर सेवा किदी। आणि वोर जो मेळावा परिवार छ, खूप मोठो परिवार छ। पाच छो देवार, वोर माई काही संकट आय कोनी वे काही, पण कनाई कोनी कटाळी देवरे ती जेठाणी ती। हा, आणि एकदम भगवाने म्हणजे चोट पडी, एक आहे की म्हणजे जना बलाणो आवगो, जना हे जीवन जाणो लागे, जाणो। जाणो लागे, जाणो। जलमो जलमेरो नातो तोडगी। तेरे भरोसे परिवार छोडगी। फकीरू नाय भरको बळगी मारी बाईया। कोनी धिकारी मन आबेरे माई नीर। जलमो जलमेरो नातो। तेरे भरोसे परिवार छोडगी। आणि पत्नीरो एक जन्मेरो संघर्ष छेनी, येन सात जन्म लागच। कतरा जन्म? सात जन्म। ऊज मालक रच आणि ऊज स्त्री रच। हो, ई जन्म जन्मेरो बाई, करण संसारे माई आचो रेताणी चली गी, आचो रेताणी। हे तारे कन, हे संसारे माई खूब कीदी आळ आळ। तोन जायेन लागी कोनी वेळ। ओकारा गेलो तोन काळ। हमारे चालू विषय, हमारे बाईरो मालक, शेसुला बाईरो मालक, मधुकरजी महाराज, ओर सामती 51 रुपया देणगी आई। ओर नंतर दिलीप सूर्यभान राठोड, येर सामत सुद्धा 21 रुपया देणगी आई। ओर नंतर बाबाराव महाराज राहणार माळुंगी, येर सामत सुद्धा 21 रुपया देणगी आई। कारण मेरे भाइयों, करतानी मेरे भाइयों, जास्ती वेळेर माई, जीवनेर माई वर्णन किदे। हमारे चालू विषय पर शंकर भाऊ राठोड आणि ए याडीरो पोतो महेश राठोड ओर सामत सुद्धा प्रत्येकी 21-21 रुपया देणगी आई। कारण संत महात्मा के की जीवन एक बार, बार बार मळेवाळ छेनी। ओर नंतर ए बाईरो देवर देवरावजी राठोड ओर सामत सुद्धा 21 रुपया देणगी आई। धन्यवाद। एकदम आंगेरे काळेर माई, अरे लाईन चली जावो खूप, म्हणजे परिवार मोटो र। घटी पिसन म्हणजे 4 वाजता उठू बाई। मालम छ? 4 वाजता उठतानी से जेठ देवरेना, जठाणी दरवाणीना, सेन घटी पिसन घाला, घटी पिसन। अतरा भले परिवारेन पोसतानी रकाडी, रकाडतानी शेवटेर क्षणे प कळो कोनी देखा काळेरी कराळी। एक दो बना दिलो उडी। अरे भाई वाह। करना तेरी यार घड़ी रा। आणि याडीरो वर्णन किदे दास्ती वेळेर माई मारो कार्यक्रम वेगो। अब भगवान जगद्गुरु सेवालाल महाराजेन प्रार्थना करूचू की बाबू से दुःख सहन करे शक्ती ओ निराळा परिवारेन द, करन आळो लाग गोविंदा तुला आळो।